हमारे इतना दिमाग खराब होता ना घर में आके लगता ना कि हम तो एकदम बोरिंग हो गइल बा एकदम ये घर में रह के। दिमाग हमारे एकदम इतना पागला जतनी ऐसा घर में आके पता ना का बाबू मैं से जे कहत रही कि मत हमारा शादी करा जा मत शादी करा जाए घर में, लेकिन वहाँ जाना के आँखिए फूट गिरे यही घर में हमारा के बैठा दिलन जल्ला के। हे भगवान का कही हम एगो नती ना लइको फैका रहत असन तया के घरे में घुचिए रहत असन जा दूसर के लइका ले आके अब बुझाता मैं घर द्वार भीनी भीनी भई रहता। कितना बढ़िया से करम ना कितना बढ़िया से बहारम सहारम तब बुझाला कि वैसा भई रहेला जिंदगी भर बुझाता कि एकदम भिख मांगे घरे बिया कर देले बस। एगो कितना अच्छा हमारे गाँव के लवर रहन बेचारा हम ओकरा से बतियात रही कितना अमीर रहे निकाह शादी करते तो हमू रानी नियन बिरजती ओकरा लगे, लेकिन ऐसा घर में बिया नतिया के मुँह कर लगे खाज हिमा दिमागो खराब हो जाला। वैसे का वैसे में बिरह हम जेकरा ले प्यार कैले बे ओकरे के हम अपन शरीरो देम ओकरे से हम बातो करम ओकरे के भाव देम है नतिया के भाव देम। वैसे का तन के बिया है ना भइल बा सिंदूरो न देले बा समाज में ले आ देले बा, लेकिन हमार दिलवा के तो समाजवा नहीं ना जानत कि केकरा ले प्यार करेले। हम तो हम जिंदगी भर हम अपन करे से प्यार करने जाते हैं फोन लगा के बतियाई नती नंगा तो उनकर सामने बतियाई देखो तनी का करत हम रोज रोज के पगला के धरे बा। हेलो का हो जान कब से फोन कर तनी काहे नहीं उठावते हम फोनवा देख जन तर ऐसा नतीन के घरे आके बिनू कि हमार दिमाग पगला जाता एकनी के घरे में रहले एकदम मन करता ना कि हम कब भाग जीती घर से भाग सच्ची में न हो कैसे तारा लगे जी ओकरा आज तक फिर जान तर ना बदनामी के चलते बियाह कोई नहीं अब तब हमार दिले नहीं के माना तारा से बतिये लबी ना समझ जा ऐसा घर में कुल ना बकरा बकरी लेके मैं चीज घर में रहता लगता ना कि एगो घर बैठे सब कुछ यही में कोचियाई रहता दूगो घर में एगो खाए बनाए एगो में रह एकदम पगला जाता नहीं हम तो तहार घर कितना अच्छा बाटे एकदम बाप रे बाप महल बाटे बगीचा बाटे का बाटे हे नतिया घरे तो कुछो नहीं खे करा करता एनो चीज है नहीं खे का बताई हम कल चला के हमरा पानी पिए के पड़ेला और तारा घरे खाली हम खेले खातिर जाते रही तो नल चालू करके पी लेते रही आई जगह तो हम पगला जातनी का करी। सुनो ना देखो हम तारा बिना ना रह हम सच्ची कहतनी केकरा बतियावत रे आगले टोके खातिर केकरा ले बतियावतली का दिन भर तो चिपका रहले फोनवा पर बोला हो कुछ जानला बुझला ना देखा दिमाग मत खराब कर ठीक बटे जानला बुझला ना त चलते हम अपन फोनो से ना बतियाई कैसे ओकरे के यहां जाके रहेला का हमरा तर बाड़ी हां त चल जाई मुंह मनता देखावा हां करे जे बोला। अरे टेंशन मत लाओ अरे ई कुकुर निया झापत रहला जहे मन करला जब मन करला तब कुकुर कहतड़ी हम कुकुर है रे ठीक बा रखत तू त का होवा हो हां त हमके कुकुरे बना के रखल नहीं बल्कि तू ओकरो से बेहतर रह हमर दिमाग पगला कर दी घर में आके बिनो त हमर एकदम बुझत ना कि मरल जियल एकदम महसूस होखेला तो तू मर काहे नहीं खिजात। अच्छा माने हमर जी तमार तू बढ़िया से रहबा ना और जानती ने के हसन घर दुआर पर त आइले ही ना रहती डोलिए में उतर के ओनी करे भाग रहती तोर बाबूजी हमर गोड़वा पूज के तोरा के विदा के ले अरे बाप रे बाबूजी गोड़वा पूज के विदा कइला हवन ई कौन खखुआई रा मेहरानू भी ना त जाके मेहरानू ले आइलो मिलत ना रहिसन मुंह ना देखे लायक बा ना कोनो काम करे लायक बा लेकिन ओकर ले तू बतियाईबी। हां बतियाई तू जोन चुका कर लिया ओकर से बतियाई ओकर लग रहा ओकरे लगे जाई जोन करे कोई कर लिया जा तो चल काहे नहीं खिजात चलिए जाती लेकिन तनी इज्जत ढूंढत रही एगो दे गेले बड़ा ना ओकरा के कहां से लेके जाई नतिया के ओकरा के लेके चल जो कौन जरूरी नहीं ओकरा के लेके जाए के पैदा किलबा तू हम ओकरा के लेके ढोवा चली भर गली। हां तो तू जो तू चल जीबी ना तो बल्कि हम सुखी से रह भाई तो कम से कम ना देखे के मिली दिन भर चिपका रहा बोला घर में मिल। हां तो तू ही देखा तारा दिन भर चिपका रहत नहीं दिन भर सप्ताह ना माई काम कर दे तड़ी सप्ताह बहिनिया काम कर दे तड़ी सब हमार माई बहिनिया के मत कह ना त माई बहिनिया के बड़ी आटा के जाता ना ऐसे कहत त तू कुछ नहीं के होते कॉल हमार माई बहन को रे देखा कह देते कि मारा मतलब दिमाग में हमर खराब हो तो फिर मारो मत छोड़ से पहले ऐसे दिमाग खराब कर बा दिमाग खराब करता नहीं माई बहन एकदम बेकार हो गई बाटे तो जात काहे नहीं जो देखिए चल जब ना तो ईर्खा पे चल गई ना तो कहियो कि का कहत हां तो चल जो मर जियत रह जीवा ई घर में बतावा बिना काम का एकदम दिन भर ओकरा से चिपक रहती है दिन भर चिपक रहती है आ कबो बोला के बतियावती ला ला एकरा के लेके रहिए एकरा के ना तो हम कर जिंदगी में नतिया के लेके ना रह जे बाप लागे अच्छा ओकरा के मार मत जो तू जहां जाके जो हां तो चलिए ले तनी तू देख लिया ना कब सोचबा में ना करबा सपनों में ना लौका हां तो जी लौट के आइए जान ओइसे में भी हमारी घर में घुटन फील होकते घर में तो हमरा रहले बेकार बटे जो जो जो
जो कम से कम अब तो शांति एकदम करे जे मेरे कब से नती रावण ना हमरा तो तक मोर दी धके थू हो जाले ए जे रहिए बाप लगे जो ना काहे के एकरा छोड़ देखा दिमाग मत खराब कर अब लेकर रह तू दिमाग मत खराब कर आ ये मत आज के बाद जा दो हम बानी न हम ही तोहरा के खियाई पियाई खिलाई हमनी के दोनों जना बाप बेटा रहल जे आराम से न टेंशन मत लिहो गोल तो जाओ न तारा के पढ़ाई लिखाई इंजीनियर बनाई ठीक बा अच्छा कौन शिकायत ना आइला कि मैं तोरा के बढ़िया लड़की हम देवला ऊ जाके बोलता चलो बढ़िया और बबुआ के पाल पोस दियो अब एक से बढ़िया का चाहिए ऊ कितना हरामी है रे कैसा है सोना नहीं है हीरा के पूरा छोड़ के चल ओकरा गया प्यार में पागल भई रहे त का करबो हमरा अरे वो सर को प्यार को सर को पूरा कहते ना आगे लगा के माचिस में बार के खत्म कर दे के हम आबे जन चलो चला बढ़िया से आओ घर में के बाटे कि हमार संगे अरे बाबू बताओ कितना सुंदर लड़का कैसे मासूम लेखा लड़का बैठल बाटे साला केहू कितना देवी देवता पूजा था एगो लड़का खातिर ओकरा के एगो भगवान दिल भी रहन तो सारे धन से केहू के ना होई सच बोलते ऐसा औरत ना घर के होली सन ना घाट के होली सन बाबू आओ आओ है तो आओ कितना मासूम लेखा लड़का बैठल बाटे बिना माई के अरे बेटा हम बानी ना बेटा हम तरह के बहुते प्यार करम बाबू हम ई सुननी है ना कि एगो लड़का बाटे हमार मम्मी कहत रहे ना एक के चलते हम बियाह कइनी है ना तो हम थोड़ी बियाह करबे कि ई लड़का बाप रे कितना मासूम बबुआ के प्यार करता देखी ना बाबू इहो भुला गेल बा ई अब अपना माई के फेरा में नहीं खे कैसन औरत रहे जी एगो लड़का छोड़ के वो चल गेला अरे अब का हम ओकरा औरत तो बहुत खूबसूरत रहे लेकिन तारा नियर ना रहे देखी खूबसूरत से कुछ ना होला समझ गई ना खूबसूरत से कुछ ना इतना मासूम लड़का छोड़ के वो गइल बिया कहीं खुश ना रहे वो बहुत ओकरा के हम समझावनी जानत लू दूसरा के प्यार में पागल रहे तीनों रात फोन पर चिपक रहत रहे और ना हम ना रहत रहे गाँव में न तो बोला के अब हमारे बेडरूम में लेके सुतत रहे बाप रे चाहे दियो घर से चल गए तेरा घर जान तनी हमर फुआ कहली ना कि एगो छोट लड़का बा हम ई लड़का के सुन के हम रोज शादी कइनिया रो हमके गलत मत और हम घर के बहुत अच्छा से रख हम समझ गइनी ना बहुत बढ़िया कइली थोड़ा भी चिंता मत करम बापू हमके मम्मी कहिया हमके बापू जानत लू एकरा के छोड़ के गइले ओकरा के जाना त के 3 महीना हो गइल अरे छोड़ी ना उनकर बात मत करी जौन आज होता तौन उनके बात करी ओकर बात छोड़ दी हमनी खुशहाल बनी जा और हमके खुशी खुशी बन जा ठीक बना हमनी कोनो बात के हम आ गइनी ना जाए तो एकर ख्याल रखिए ध्यान रखिए हम बानी ना कुछ के दुख ना होई आजा बैठ बेटा तने हम खोल खाल देतन है ठीक बा ना खोल खाल दो आ खोल खाल के आवत तब हम जातन खेत और ठीक का काय बरा खइबो चिकन फ्राई ए भगवान हमरे बहुत डर लागत ताते का होई हमरे गोइला 4 महीना हो गई सही में कहल गइले कि अपन पति के छोड़ के कहीं दूसरा के संगे ना जाए के चाहिए आज हमारे पति के अपन छोड़ के चल आज नतिया वो भी हमारे खातिर ना भई बताई एक ही साड़ी हमके 4 महीना पहना देलस हम तो जाने कि बहुत बड़ा घर बाटे रानी बन के रह मुझे जाके तनो का रानी बन के रह गई बहुत ज़्यादा डर लगता थी ये न घर बाटे का करे हम कैसे जाई अपन कौन मुंह दिखाई हम तो मुंह दिखावे लायक नहीं की वो अभी छोट बच्चा के छोड़ के चल गए रही जाता नहीं जोन हुई तो खाई मन तो करो था कि हम मरिए जेती तौने सही रही दलमोट खइबा लीली लीली खइबा का खइबा कि पीली पीली खइबा अरे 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 का हो गई अब का के बुलू का चुवता का हो गई काहे के माफ कर दे ना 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 जा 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 वो करे तर तू सुखी रहो अरे ये ही है के बबुआ के माई पहिला तभी का करे आ गई जब के हटे ये हमर मेहरारू है अब तू का करे में जाइल बड़ू बताओ ना पहले तू हमरा से बात कर का करे जाइल बड़ू तू जैसे अरुण से चढ़ तेरा घर में कोनो जगह नहीं है समझ लो ना अरे तोहरा शर्म आवे के चाहिए समझ लो इतना छोटा बच्चा के तू छोड़ गेल बड़ू जा ना जा उठ जा कोनो जगह नहीं चला उठा जा कोनो जगह नहीं खेता है अब का मोहातर अब का लेगा मोहातर अरे लइका जो हमके ठीक तरह से दूध भी ना पिए तो हटाई जाते
हटाई जैसे तो ठीक बटे रोए इनका साथ रहो कुछ कि ना हमारे साथ रहो पहले बता दी ना तू जा हमारा अब बसल घर के उजारा मत हम देख एक ले बार तो उजाड़ के चल नहीं रही तो हम रहो कभी गलती ना होगी हम कुछ नहीं जानत हमरा के जिए देल चाहत नहीं कि ना चल अगली रोज अरे चल गइलू तो का करी? इनका का छोड़ के गइलू तो कोनो प्राण तू एती चुक लइका के छोड़ के के गइलू कोनो देखी? जगह नहीं तक धरती पर रहे के चाहिए डूब मारे के चाहिए तार कहीं समझ गइलू नु चलो निकल डूब जा मर जाए के चाहिए तार निकला घर से चलो। कोनो जगह नहीं गई घर में और दोबारा चल जाए जिले दोबारा अपन मुंह मत देखो हमरा के ठीक ना आ खास करके जिंदा ना एक पेट ना भरे बेटे एक भाता सर पेट ना भरे दूसरा भातार पे गइलू है अब कहला हमें से तो गलती हो गई ना गलती हो न गई बेटे अरे, चल निकल कहत तो समझ में नहीं क्या बात हम चल, कहत नहीं कि मत, निकाल के मत। घर से बाहर कहत नहीं घर से बाहर निकाल दी ना हमरा खमा से पूरा चल ना होई चल दोबारा लौट के ये जान और हमर बसल दुनिया में आग मत लगा चल जो घर से निकाल रास्ता आइलिया दोबारा हमरा घर में आग लगावे खातिर तोरा ऐसा औरत के धरती पर भी ना रहे के चाहिए बताओ घर में तो अलग जगह छोड़ के बाटे। चल गई ओकर तनको आवत या बड़ा दिखाई देखावे